श्री स्वस्थानी, हे आदिशक्ति, हे उद्धारिणी माता। श्री स्वस्थानी, हे आदिशक्ति, हे उद्धारिणी माता। हे स्वस्थानी, हे आदिशक्ति, हजुरलाई कोटि नमस्कार। जःलाः हाः यानाः सुकुन्दा च्याकाः, बाँय् च्याकाः, सिन्हः तिकाः, स्वां छायाः, किगः तिनाः, फलफूल छानाः, नैवेद्य छानाः, दक्षिणा छानाः, हलिमलि न्ह्यःने तयाः, लाहाः निपां मिलय् यानाः श्री गणेशयात ज्वजलपा। श्री स्कन्दकुमारयात ज्वजलपा। श्री सरस्वतीयात ज्वजलपा। श्री महादेवयात ज्वजलपा। श्री स्वस्थानी परमेश्वरयात ज्वजलपा। श्री स्वस्थानी परमेश्वरया जय। ॐ श्री शंखनाद सूत्रकार डाक्टर श्री अष्टराज विरचित श्री स्वस्थानी परमेश्वरया व्रतपाखंया 29गू अध्याय सुरु जुल। श्री स्वस्थानी परमेश्वरी मांयागु जय। हे स्कन्दकुमारजु, पापिनी जुयाच्वंम्ह चन्द्रावतीं श्री स्वस्थानी परमेश्वरयागु व्रत यानाः पुण्यवती जूगु, पुजा यायेत छुं नं सामान मदयाः सालनदीइ फि हःगु, व फि स्वां, सिन्हः, फलफुल, अक्षता, मरि धकाः बँय् तःलिसे सिद्ध जुयाः छु छु धाल, धात्थें हे व हे व हे जूगु बाखं नं न्यने धुन। आः हाकनं श्री स्वस्थानी परमेश्वरयागु बाखं कना बिज्याहुँ धकाः धया बिज्यात। स्कन्दकुमारजुं धया बिज्यात, हे अगस्त्य मुनिजु, स्थिर चित्त यानाः बाखं न्यना बिज्याहुँ। आः जिं चन्द्रावतीयात लावण्य देशय् मंगल हालाः मंगल बाजा पुइकाः हर्ष उल्लासं सिन्हः जात्रा याना यंगु बाखं कने धकाः धया बिज्यात। व पुण्यवती चन्द्रावतीं चुइका छ्वया बिज्याःगु प्रसादया टपरी गुनाः बागः बागः जुयाः चुइके यन। च्यागः अक्षता मरि मध्ये प्यंगः छगू टपरी, प्यंगः मेगु टपरी इने थें निकू जुल। छगू अन हे थात, छगू चुइके यन। थानाच्वंगु बागः टपरी नागिनीनं लाना कयादिल। उके स्वां, सिन्हः, फलफुल, अक्षता, मरि आदि खन। व अभूतपूर्व अक्षता मरि खनेवं व थःया जक नयेगु बिचाः मवल, थः भाःत नाप इनाः नयेगु बिचाः वल। अले थ्व छु पुजाया प्रसाद जुइ मस्यू। अथे नं व न्ह्याम्ह द्यःया जूसां व द्यःयात नमस्कार, व देवीयात नमस्कार धयाः भाग्य यानाः सिन्हः तिनाः स्वां कयादिल। चुइका छ्वया हःम्हय्‌सित नं सुभाय् बियादिल। अले हे ईश्वर, हे ईश्वरी, जिमिजं नाग नं याकनं नापलायेमा धकाः प्रार्थना यानादिल। अनं व प्रसाद इनाः नयेत खुसि थःमिजं माः जुल। बागः टपरी तापाक्क चुइके यन। व नं नागं लाना कयादिल। नागं प्रसादयात स्वयादिल। स्वां, सिन्हः, फलफुल, अक्षता, मरि खन। सिन्हः तिनाः स्वां छ्यनय् तयाः छःपिं न्ह्याम्ह हे देवी वा देवता जूसां छःपिन्त नमस्कार धया बिज्यात। थ्व चुइका हःम्हय्‌सिगु नं जय जुइमा धकाः सुभाय् बियादिल। थज्याःगु मरि नं गबलें मखंनि। थज्याःगु अपूर्व मरि जि याकःचाय् जक गथे नये, थः मिसा नाप बच्छि बच्छि नये धइगु मतिइ नं, हे देवी, हे देवता, जि छेँय् वने। जिमि जहान, जिगु जीवन पासा कलाः याकनं नाप लाका बिया बिज्याहुँ धकाः प्रार्थना यानाः प्रसाद ज्वनाः थःगु छेँपाखे झाल। श्री स्वस्थानी परमेश्वरी कृपां तुरुन्त हे सालनदी क्वय् दोभानय् हे निम्हं ध्वदुक्क नापलात। निम्हय्‌स्यां थःथःगु ल्हातय् टपरी दु। नागिनीनं, यः स्वामी, थौं थ्व प्रसाद काये सातकं हे छःपिं नापलात धयादिल। नागं नं, हे प्रिय, हे प्यारी, हे जि यःम्ह मिसा, थ्व अभूतपूर्व प्रसाद खनेवं जि जक गथे नये, छेँय् वने, नाप नये धकाः मतिइ वल। अले जिं, हे देवी, हे देवता, जिमि मिसा याकनं नाप लाका बिज्याहुँ धकाः प्रार्थना याना। अनं जि वया, झीपिं याकनं हे थ्व दोभानय् नापलात धकाः कनादिल। नागिनीनं, हे स्वामी नाग, छि परदेश झाःगु 12 दँ दत, गन झाल, गथे जुल, अत्तापत्ता मरु। हे स्वामी, थ्व प्रसाद खनाः छि लुमनाः निम्ह नाप च्वनाः नयेगु बिचाः वल। छितः माः जुयाः नापलात। आः झी थ्व प्रसाद इनाः नये धयादिल। अले नागं नं धयादिल, हे प्रिय, हे प्यारी, हे जि यःम्ह मिसा, दुःखया कारणं परदेश वनागु 12 दँ दत। छेँ लिहां नं वये मफयाच्वन। थौं थ्व प्रसादं झीपिं नापलात धकाः धयादिल। घय् पुत, निम्हस्यां वं उइत, वं उइत चुप्पा नल। सँ पित्तु मत्तु पिकल। निम्हस्यां नं ईश्वर व ईश्वरीयात नमस्कार यानादिल। थ्व प्रसाद चुइका हःम्हय्‌सित नं शुभ जुइमा, बांलायेमा धकाः आशीर्वाद बियादिल। थःके च्वंगु तपुरिया स्वां भाग वं उइत, वं उइत सिन्हः तिकल। स्वां छुकल। प्रसाद नं निभाग यानातल। नागिनीं नं नागयात भाग्य यानादिल। निम्हस्यां यक्व हे खुसि जुयाः लय्‌लय्‌तायाः प्रसाद भपिल। अले थ्व सुनां पुजा यानाः प्रसाद चुइका छ्वयाहःगु जुइ, उइ नं झीपिं थें मिसा व मिजं बायाच्वंगु जूसा थथें हे नापलायेमा। उयु जय जुइमा, भिनेमा, उयागु छेँय् लक्ष्मीयु बास जुइमा, शत्रुत नाश जुइमा, नवग्रहं दुःख मबीमा धकाः निम्हय्‌सिनं सुभाय् बियादिल। नाग व नागिनी थःपिनिगु छेँय् सुखं आनन्दं च्वनादिल। चन्द्रावती न्हापायासिबय् तसकं बांलाच्वन। श्री स्वस्थानी परमेश्वरी मांयागु कृपां वसपोल पुण्यवती जुइ धुंकूगु जुयाः यक्व हे दिव्य शरीर जुयाः तेजवन्त जुयाः बिज्यानाच्वन। उबलय् हे वसपोलयात न्हापायागु खँ दक्व फुक्क लुमना वल। थःम्हं स्वामी जुजु नवराज, ससःमां, राजमाता गोमां आदि खँत वसपोलं सुथ म्वःल्हुयाः खुसि सिथय् श्री स्वस्थानी परमेश्वरीया पुजापाठ ध्यान यानाः च्वना बिज्यात। उबलय् सालनदी ख्वाः स्यू झाःपिं लोकपिन्सं खन, थ्व सु जुइ, थज्याःगु बांलाः, ख्वाःया तेज नं यक्व हे दु। थुलि बांलाःम्ह गुबलें मखंनि, छकः न्यने हे माली धकाः लोकपिं पुण्यवान चन्द्रावतीया न्ह्यःने झाल। चन्द्रावतीया पाठ पुजा ध्यान सिधय्‌का बिज्यात। अले लोकपिन्सं न्यनादिल, हे मय्‌जु, छःपिं सु खः? देवकन्या ला कि, स्वर्गया अप्सरा ला कि, विद्याधर कन्या ला कि, गन्धर्व कन्या ला कि धकाः न्यनादिल। चन्द्रावतीं, हे लोकपिं, जि देवी अप्सरा सुं नं मखु। जि वरुणपुरय् अग्निस्वामीया म्ह्याय् चन्द्रावती, राजमाता गोमाया भौ, जुजु नवराजया श्रीमती धया बिज्यात। म्हिगः थ्व सालनदी स्वर्गया अप्सरात श्री स्वस्थानी परमेश्वरीया व्रत च्वं बिज्याःगु वसपोलपिं नाप नापं जि नं व्रत च्वना। चच्छि श्री स्वस्थानी परमेश्वरीया भजन कीर्तन यानाः गुणगान यानाः जागराम च्वना। थौं सुथ म्वःल्हुयाः द्यः भाग्य यानाच्वनागु धकाः कना बिज्यात। थ्व खँ न्यनाः लोकपिं छक्क जुयादिल। थुगु लावण्य देशया जुजु नवराजया हे कलाः धासें खः ला मखु ला धकाः लोकपिं लाय्‌कुलिइ हे खबर ब्यू वने धकाः झाल। जुजु महाराजं खः, चन्द्रावती जिम्ह श्रीमती खः धया बिज्यात। हे लोकपिं, छिकपिन्सं बांलाःगु खबर हयादिल धकाः धया बिज्यात। जुजु नवराज महाराजं छिकपिन्त धन्यवाद धया बिज्यात। वसपोलयात ननानं कया हयादिसँ धकाः मन्त्रीयात आज्ञा बिया बिज्यात। थ्व खँ लावण्य देशय् नाय्‌खिं थाकाः च्वय्‌कल। मन्त्री भारदार लोकपालपिं दक्व मुनाः बाजं थानाः सल किसि छत्र चमर पंखा आदि सहित चन्द्रावतीयात काः वन। मन्त्री भारदार लोकपिं सकस्यां नं, हे चन्द्रावती महारानी, छःपिन्त प्रणाम धयाः सकस्यां प्रणाम यात। जुजु महाराज नवराजयागु आज्ञानं जिमिसं छःपिन्त काः वयाः याकनं बिज्याहुँ धकाः भिंभिंगु वस्त्र पुंगाः लुँ वहः हिरा मोतीया तिसां तीकल। याकःचा सालनदी सिँग्वं थें जुयाच्वंगु, तसकं जीवं दुःख स्यूगु, म्हिगः तक नं थःके छुं नं मदयाः सालनदीया फी हयाः श्री स्वस्थानी परमेश्वरीया पुजा यानागु व छु साम्ह धाल, व हे जुयाः सिद्ध जूगु लुमंसे वयाच्वन। म्हिगःया थौं हे जितः श्री स्वस्थानी परमेश्वरीं कृपा दृष्टि तया बिज्यात। हे प्रभु, हे निरञ्जन, हे निराकार, हे परमेश्वरी, हे परमेश्वरी भगवती, हे आदिशक्ति, हे योगमाया, छःपिनिगु आदिशक्तिं हे त्रिदेव ब्रह्मा, विष्णु, महेश्वर दत, त्रिमूर्ति दत। छःपिनिगु आदिशक्तिं हे सरस्वती, भगवती, महाकाली त्रिशक्ति दत। प्राणी दक्वसिगु हृदयय् नं पाप व पुण्ययागु साक्षी जुयाः बास यानाः बिज्यानाच्वंम्ह हे त्रिलोकपति, हे महामाया, हे योगमाया, हे भगवती, हजुरयात कोटि कोटि नमस्कार धया बिज्यात। ब्रह्मा, विष्णु, महेश्वर, सरस्वती, ऋषिपिन्सं द्वःछि म्हुतुप्वाः दुम्ह शेष नाग आदि सुनानं छःपिनिगु बयान याये मफु धाःसा जिं छु बयान याये फइ? हे श्री स्वस्थानी परमेश्वरी, हजुरयात कोटि कोटि नमस्कार धकाः नमस्कार याना बिज्यात। हे श्री स्वस्थानी परमेश्वरी, याकनं हे तुरन्त हे फल बिया बिज्याइम्ह थ्व संसारय् छःपिं थें तःधंम्ह द्यः सुं नं मदु। श्री स्वस्थानी परमेश्वरयु जय धयाबिज्यात। मंगल हालाः मंगल धुन पुइकाः चिन्ह जात्रा यानाः सकलें हर्षमान जुयाः चन्द्रावतीयात लावण्य देशय् यन। थ्व चन्द्रावतीयु मंगलगु सिन्हः जात्रा स्वयेत लोकपिं हतपतं वल। गुलिसिया छपाःलाकां त्वफ्यू, छपाःलाकां न्ह्याना मवः। गुलिसियां जा नयेगु हे दिनावल। गुलिं जा नयाः नु हे मस्यूसे वल। गुलिं चिचिधिपिं मस्त ख्वय्काः हे त्वःता हे वल। हतपतं वःबलय् गुलिसिया ल्हाः मर्के जू, गुलिसिया तुति मर्के जू, गुलिसिया झनि भिंगु हे मचा, गुलिसिया पर्सि ब्यनाः भालां नं वः। जुजु नवराज व राजमाता, गोमां, भारदार व देशवासी लोकपिनिगु लावा लस्कर सहित लावण्य देशं पिने चन्द्रावतीयात लँ छ्वः बिज्यात। श्री स्वस्थानी परमेश्वरयु जय। स्कन्द पुराणय् केदार खण्डया माघ महात्म्य अगस्त्य मुनिजुया न्ह्यसःया लिसलय् स्कन्द कुमारजुं कना बिज्याःगु श्री स्वस्थानी परमेश्वरयु व्रत बाखनय् चन्द्रावतीयात लावण्य देशय् सिन्हः जात्रा याना यंगु बाखं वर्णन यासें 29गू अध्याय क्वचाल। श्री स्वस्थानी परमेश्वरयु जय। श्री स्वस्थानीया आरती याये, श्री स्वस्थानीया आरती याये। तुंया सिन्हय् म्हस्यूगु दिव्य वर्णम्ह, स्वंगः मिखाम्ह, प्यकला दुम्ह, बलिस्वां थें हे झलमल ख्वाःम्ह, सिंहासनय् विराजमान जुया बिज्याइम्ह। श्री स्वस्थानीया आरती याये, श्री स्वस्थानीया आरती याये। स्त्री मातका बिचय् च्वना बिज्याइम्ह, थीथी अलंकार तिया बिज्याइम्ह, खड्ग चर्म नीलोत्पल ज्वना बिज्याइम्ह, आदिकालं प्रकट जुया अनन्त जुया बिज्याइम्ह। श्री स्वस्थानीया आरती याये, श्री स्वस्थानीया आरती याये। सकल प्राणीपिनिगु उद्धार याना बिज्याइम्ह, जिमित नं उद्धार याना बिज्याहुँ। तन मन वचन दुनुगलंनिसें छपिन्त जिमिगु कोटि प्रणाम। श्री स्वस्थानीया आरती याये, श्री स्वस्थानीया आरती याये। श्री स्वस्थानी हे परमेश्वरी, संसारयात उद्धार याइ। श्री स्वस्थानी हे परमेश्वरी, संसारयात उद्धार याइ।